जी नमस्ते प्रणाम दोस्तों। आज हम वही जगह पर बानी जहाँ पे लगभग 3 तारीख से लेके आज 14 तारीख तक एकदम जगमग जगमग करत रहे। और ये तस्वीर हम देखावत जौन माता रानी के मूर्ति बाटे और पंडाल के तस्वीर कुछ देखा दी रहे। एकरा से पहले यही पंडाल के लाख 1.5 लाख रुपया लगा के एकदम बनावल गइल। बाकी एकरा के भाषावे में हमनी के आधा घंटा भी ना लगल, एकदम तोड़ ताड़ के जैसे भी गिरा दिहल गइल। बाकी थोड़ा बहरी के तस्वीर आज विसर्जन बाटे तक कवरेज कर बानी और रौरा लोग के दिखावतनी। ई देखी एजा के नज़ारा कुछ दिखा देतनी। और ई हटे माँ दुर्गा के मूर्ति, जय माता दी। बाकी पीछे भी ले चलतनी जौन की शेर के साथ में राक्षस महाराज बानी। और ई हटे गणेश भगवान के मूर्ति जौन की राक्षस के साथ बाटे और कार्तिक भगवान के मूर्ति बाटे। आगे भी ले चलतनी जौन की ई 2 जना आगे शायद पंडित जी की पंडिताइन जे भी होके बना रहे। बाकी माँ सरस्वती के मूर्ति हटे और आगे भी लक्ष्मी जी के मूर्ति बाटे। सब मूर्ति देखला के बाद एजा के थोड़ा तस्वीर देखी लीजा जौन की यही जगह पर लगभग 3 तारीख से लेके 14 तारीख तक हजारों की संख्या में भीड़ एकदम लागल रहत रहे। शाम के रामायण चलत रहे। अब देखिए विसर्जन के समय मूर्ति के घुमावे के प्लानिंग भई तो टाली में लदात रही तो उ रहन कार्तिक भगवान लदैले। ओकरा बाद से देखी बारी बारी से सब मूर्ति के टाली में ले जाके लादल जी ताकि घुमावल जाई। और हम पूरा कवरेज करत रही, रिकॉर्डिंग करत रही ताकि रौरा लोग के देखा पाई। विसर्जन के फुल वीडियो देखे के मिली। ऐसे वीडियो में लास्ट तक बना रहा हम एकदम से ही माता सरस्वती जी की मूर्ति हटे जयकारा लगावत एकदम टाली पर चढ़ावल जी और पूरा गांव में घुमावे के प्लानिंग बाटे। डीजे के साथ एकदम ले जाल जी, पूरा गांव में घुमावल जी। सब दोस्त मित्र डांस करत एकदम ले जी हैं घुमाई है। फिर शाम के विसर्जन हुई। ऐसे मूर्ति जे भी बाटे जौन भी माता रानी लोग के मूर्ति बा ओके टाली पर रख के लोड कर जाता। देखी लास्ट में जय माता दुर्गा जी के मूर्ति अब दूसरा टाली में लोड कर जाता। और देख सकते हैं जब कैसन खिलखिलात चेहरा बाटे एकदम। लेकिन आज विदाई बा माई के। बाकी राक्षस महाराज के साथ में शेर के मूर्ति रहे जौन की 2 गो मूर्ति ओ पलदाई ओ टाली पर जौन सामने लौकता माँ दुर्गा जी के मूर्ति लादल बा ओ पल। बाकी महाराज के साथ में शेर के मूर्ति लोड भइला के बाद लास्ट में पूरा जोर लगा के राक्षस में कहे से कि बहुत वजन रहे। एकरा बाद से लास्ट एगो और मूर्ति बाँचल बड़ी जौन मूर्ति के अब लियावल गई। ई हड़ी लक्ष्मी जी के मूर्ति, जय माता लक्ष्मी। एहो मूर्ति के ले जाके ट्रैक्टर पर आराम से रख दिया। ओकरा बाद से डीजे भी बना के रेडी बा। बाकी थोड़ा सा इन्हें अगल बगल के देखी माँ दुर्गा के तस्वीर दिखा देता नहीं। जय माता दी। आज माता जी के विदाई बाटे। बाकी यही जगह के देखावता नहीं जौना कि लगभग 200-300 लड़का एकदम छोटा छोटा डीजे बना के रेडी बाटे। एजा जुटल बने कि कब एजा से मूर्ति चलो ताकि हमनियों के एंजॉय मस्ती करी जाओ और माता दुर्गा के देख सकता नहीं जा। हई देखो रावण के साथ ही तो मस्ती करता। रावण के भाई राक्षस हो, रावण ना होई। बाकी देखिए अब बारी बारी से सब मूर्ति बनला के बाद से सब ध के जी बा जहे तहे वही पे बैठल बाटे। बाकी धीरे धीरे से एक गो टाली के आगे बढ़ावल जाता टे। अब घूमे खाती, मस्ती करे खाती, एंजॉय करे खाती धीरे धीरे ई माता जी के मूर्ति हटे। थोड़ा हम जूम करके दिखा देता नहीं। जब विदाई के समय की हटे तस्वीर देखी धीरे धीरे सब टाली आगे बढ़े लगली सब और टाली निकले लगली सब। पाछा से डीजे बाटे। लेकिन रोड पे जैसे ही ये मूर्ति निकल के जहाँ लोग तो डीजे के पीछे कल जी ताकि लोग इंजॉय करी। डीजे के आगे कल जाए, पीछे से मूर्ति जाए। और ये देख सकता नहीं जी पंडिताइन जी हड़ी साइड और सब पे अपन सब भाई एक गो ध के खड़ा बड़ा सा ताकि मूर्ति कोनो कहीं से टूटे फटे ना, अच्छा से विसर्जन हो सके। और डीजे के देखी जाए 2 गो हॉर्न आगा बानी के पूरा मशीन वशीन के साथ रेडी बाटे। बाकी पीछे के भी तस्वीर रोरा लोग के दिखाई। बाकी थोड़ा ये देख लीजिए कुछ दोस्त साथी बढ़ लो और सरस्वती जी की मूर्ति के साथ ही थोड़ा एकदम गजब लागत रहे यार, अजीब लागत रहे कि आज विसर्जन बाटे। और यही जगह पर
लगभग हजारों की संख्या में ही देखिए ये मूर्तियाँ रखाई रहे ये जो जगमगात रहे, लेकिन टूट टाट के पंडाल एकदम जौन हो जाके मंडप बने वाला बाटे ऊ बाटे। डीजे एकदम रेडी बा। ई देखी थोड़ा पीछे से जाके एकदम जूम करके अब तस्वीर लिया ताटे जौन की धीरे धीरे एकदम टाली बढ़ रहल बाटे। कैसे आवत रउरा लोग एकदम लाइव देखावत नहीं और वीडियो में लास्ट तक बन रही। अभी तो डांस बाकी बा, डांस के भी तस्वीर रउरा लोग के दिखाएं। बाकी थोड़ा सा हम आगे से ले लेनी और देख सकते हैं जैसे कातना की संख्या में लोग पीछे से चलल बाटे जौन की आनंद ली। डीजे के साथ एकदम लइका पीछे पीछे चल देले बड़ा सा। हमहू यही में मस्ती करते रहनी है। बाकी देखिए अब रोड पर चली गई मूर्ति, रोड पर जा रहल बाटे। अब एहिजे से थोड़ा सा साइड करके डीजे के आगे कल जाए और तस्वीर देख सकते हैं जी कितना प्यारा लागत है। विदाई के समय लोग एंजॉय करत है एकदम लइका मस्ती में बड़ा सा सबे झूमत है एकदम देख सकते हैं जा गाना एकदम बाजा रहे सुपर। सब के हमनी के दुनिया में थोड़ा फनी डांस करत रही जा। और यही में एगो बाणे दोस्त मित्र तनी देखिए दे आई नहीं करा के पकड़ ली तनी। हाँ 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 कबाड़ी लाल जी के धैला के बाद ही देखिए थोड़ा सा आगे बढ़नी जाए तो हमनी के एक जगह रोक के खूब मस्ती में डांस पहले एक बार लगभग जा लागत रहे कि हजारों से अधिक आदमी जुटल बाटे और खूब गाना बजा के एकदम 15-20 मिनट रोक रोक के डांस भइल। बाकी और आगे के तस्वीर रउरा लोग के देखावत तनी ओने से मुड़ला के बाद से अइनी जा एने अब जाए लगनी जा जेने विसर्जन करे के बाद मूर्ति के ओने ओइजा के जब फनी डांस तनी देख लीजा एकदम गजब मस्त लगे। सब बाजता गाना हऊ मारकंडे बाबा मारकंडे बाबा। हाँ कूद कूद के एकदम डांस हो रहल बाटे। और एगो और ही है नहीं तनी साइडवा में देखम जा लगल एक जना वही है और वो कैसे डांस करी है तुरंते ही है और एकदम फनी डांस करी है। बाकी ये जग गाना एकदम बजा के हिलैले बस सब भाई के देखत हटे के नाचत हटे एकदम मस्ती में झूमत सब के हु कहे से कि आज अंतिम बाटे। बाकी देखी है आ गए। हाँ हाँ तनी जूम कर हो इंग्लिश डांस ही तो करत है हिंदी ना भोजपुरी नहीं तो इंग्लिश डांस करत है और सब के नाचत रहे। अभी देखी तनी उन्हीं हमू जाके उनका संगे फनी फनी कले हम डांस इंग्लिश डांस कहनी जा हमनियों के खुदनी जा खूब खूब मस्ती भइल एकदम नाचल। आ तना देरी क्यों से 4-5 घंटा गांव में मूर्ति घूमल धीरे धीरे लेके गाय घाट पूरा घुमावल गल उन्हें महादेवगंज तक ले जाई मूर्ति। अभी तो जा रहल बन जा। बाकी एकदम डांस कबार के हो रहल बाटे एकदम फनी डांस मिजाजी डांस हो रहल बाटे सबे झूमत बाटे एकदम मस्ती में। कहे से कि आज माई के विदाई बा ऐसे तो अच्छा नहीं लागत कहे से कि 10 दिन 9 दिन एकदम जगमगा 10वीं तक ले 10 दिन जगमगा